गुड्डा गुड़िया के मतलब कि बिदाई हो गए हे। तो ए मोटी ह बहुत ज्यादा रोवत हे, देखो। जो एकर आँख से आंसू नहीं निकलत एकर। अरे हम मम्मी बैठ के रोवत हे। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, आज तो बहुत ही खुशी के दिन हे, काबर कि आज अक्षय तृतीया, मतलब कि आज के दिन म गुड्डा गुड़िया के खेल खेले जाथे, ओकर शादी कराए जाथे। तो आज के दिन तो बहुत ही ज्यादा मजा आथे। अउ हम मन ह इसे बचपन में मनाहन, मतलब कि गुड्डा गुड़िया के खेल, का कि बहुत जन सब सहेली मन रबे ना, तो एक साथ मनाए म, एक जगह मस्त गुड्डा गुड़िया के शादी करे म बहुत ही ज्यादा मजा भी आथे अउ आनंद भी आथे, है ना। तो जो अक्षय तृतीया हवय अउ गुड्डा गुड़िया के जो शादी होथे, एला छत्तीसगढ़ में बहुत ही प्रचलन त्योहार हरे, कार कि एला छोटे-छोटे बच्चा मन ह, अउ खासकर तो अब तो बड़े मन भी मनाए बर डले, कार कि ए जो त्योहार हे ना, तेमा बहुत ही ज्यादा एंजॉय होथे, बहुत ही ज्यादा मजा भी आथे। त आज हमरो घर में मनाबो अक्षय तृतीया के त्योहार ला। तो फिर महू ह मिट्टी ला सान वान के रख डले हूँ, आप मन ला दिखात हूँ। ये देखो, मिट्टी ला मैं ह मस्त गुद गुथा के रख डले हूँ। ए दे, एमा भिंगा डले रहे हूँ, ओकर बाद गुद डले हूँ, ओला अलग कर दे हूँ, एला अलग कर दे हूँ। एमा गुड्डा गुड़िया बनाहूँ। संगवारी हो, जो मैं गुड्डा गुड़िया बनात हूँ ना अक्षय तृतीया म, ओला मैं बना के बनात हूँ, अपन हाथ से ही खुद बनात हूँ, काबर कि बाजार में तो बहुत सारा मिल जाथे, अच्छा अच्छा भी मिल जाथे, पर जो अपन हाथ के जो बनाए म रथे ना, वो मजा बाजार से ले म नहीं मिले। तो मोर मम्मी भी जे रिहिस ना, वो मोर मम्मी भी हाथ से ही बना के दे मोला, अउ मैं भी हूँ, तो मैं भी हाथ से ही बनात हूँ, काबर कि मजा आथे हाथ से बनाए म। मोला लगथे कि हाँ, मैं खुद से एक दुल्हन ला मैं तैयार करे हूँ, ऐसे फील आथे। तो ओकर कारण हाथ से ही मैं अपन गुड्डा गुड़िया मन ला बनाहूँ। अभी भिगा के रख भी चुके हूँ, मतलब कि गुद गुथा के। तो संगवारी हो, देखो मोटी ह का करत हे, दिखाओ आप मन ला। ये देखो गुड्डा गुड़िया के तैयारी करत हे, ये गुड्डा गुड़िया बनावत हे मिट्टी के। ऐसे मोटी का बनावत हे? गोटा पुतली बनावत हे तो मोला ही पता, लेकिन अभी ते का बनावत हे? अभी गुड़िया बनावत हूँ सबसे पहले। गुड़िया, गुड़िया के मुड़ी बना संगवारी हो ये ह। मुड़ी बन गए हे, ओकर जूड़ा अब आप मन ला देखा देगा मुड़ी कैसे बनावत हे। अरे जूड़ा बनावत हूँ। जूड़ा? तो बाल तो कोई नहीं? तो बाल नहीं रही, बिना बाल के इंसान कैसे रही? चलो आप मन ला बैक कैमरा दिखा दूँ कैसे कलाकारी करत मोटी हे तेन ला। ये देखो, ये बन गए हे जूड़ा, है ना? हाँ। मस्त बने रे, बढ़िया हे। तो कैसे एकदम पतली दुबली दिखत रहे, एकदम चितकबरा चितकबरा दिखत, बढ़िया प्लेन बना ना। अरे, ये तो अभी बनी ना पूरी। हाँ? ये बाकी है ना। ये बचे हे? ये ऐसे करबे तब प्लेन हुई है। ये देखो। ओ। तो संगवारी हो, फाइनली मोर गुड्डा अउ गुड़िया बन चुके हे। तो एला अभी ज़्यादा फिनिशिंग नहीं दे हूँ, काबर कि ये है ना पूरा टूट जात रहिस हे करके, है ना, तो ओकर कारण ऐसे ही अलवा जलवा भी कर दे हूँ, एकर फिनिशिंग अभी बाकी हे। तो संगवारी हो, अभी गुड्डा के थोड़ा फिनिशिंग मन बाकी हे, गुड्डा गुड़िया के ओकर साज सजावट मन अभी बाकी हवे। अउ काबर कि एला एकदम ज़्यादा फिनिशिंग एकर कारण नहीं दे पाहूँ, काबर कि पता नहीं मिट्टी कैसे रहिस हे, बार बार टूट जात रहिस हे, ओकर कारण ओकर हाथ तो लगभग बहुत टाइम हो बनिस हे, ओकर कारण बनात बनात भी मोर बहुत समय हो गइस हे। तो सिर्फ ऐसे ही बना दे हूँ, पर वो साज सजावट दूँ ना तो फिर अच्छा से दूँ, ओमा फिनिशिंग आही थोड़ा से तहाने, फिर ओकर बाद आप मन ला दिखाऊँ, ठीक है। तो आप मन हमर वीडियो में बने रहू संगवारी हो। तो संगवारी हो, अभी होत हे शाम के 5:30 बजत हे और दोपहर में पुतली पुतला बनाए के बाद में ना मोर टाइम नहीं मिल पाइस हे, खाना पीना भी पूरा समय हो गए, ओकर बाद टाइम नहीं मिलिस हे। अउ आज के दिन तो बिल्कुल भी समय नहीं मिला है ना, तो मैं रेडी हो चुके हूँ आज, काबर कि आज अक्ति पुतली हरे। अउ हमर पति देव अभी कुछ कुछ तैयारी करत हे, अउ महू दोपहर मन में ना पुतली पुतला मन ला सब तैयारी करत रहे हूँ, तो ओहू आप मन ला दिखाऊँ। फिर हमर पति देव का करत हे, का साज सजावट करत हे, सब ला दिखा दूँ आप मन ला। ये देखो संगवारी हो, हमर पति देव ह बेचारा मोरो हेल्प करत हे मड़वा। तो ये मड़वा के लिए सब लकड़ी मन ला छीलत जात हे, पता नहीं का लकड़ी, बांस हे का जी? तो ये बांस मन ला छीलत जात हे। हाँ, तो बांस के गड़ाथे ना। हाँ, वो पता नहीं रहिस, भुला गे रहे हूँ मैं तो। ए तरफ ए साज सजावट दिखा लेना, अउ आप मन ला दिखात हूँ का तैयारी करे हे तेला। अउ ए तरफ ओकर स्टेज के लिए देखो, ये जिल्डा विल्डा लगा के रख डले हे, अउ ये मड़वा के लिए सजा हे, अउ एला चार ठो कुछ सजावट के लिए करे हो एला। अभी मोला पता नहीं है का चीज के लिए बना हे एला। पर यो फाइनली मड़वा जगह भी पूरा सज गे हावे। ये देखो तोरण लगा हो, एला मैं बांधे हूँ, ये सब चीज ला डेकोरेशंस पति देव हमार करे हे। तो अभी भी कुछ कुछ तैयारी मन अभी बाकी हे, अभी मड़वा भी अभी पूरा तरीका से हमर सजे नहीं हे, अभी चौक अउ कोना मन बाकी हे, तो ओमन अभी जाके मैं यहाँ पूरहूँ, तो वीडियो में बने रहो। संगवारी हो, हमन गुड्डा गुड़िया के शादी करे बर पूरा तैयारी कर डरे हन। तो यहाँ पास मोटी ह अपन चौक वौक पूरे तको मतलब चालू कर डरे हे। चलो आप मन ला देखात हन बैक कैमरा से। बने पुन्ना रे। देखो, ये देखो मोटी ला चौक पूरत अभी। ए बार तो ज्यादा हमन ह तैयारी नहीं कर पान, अगले बार तो बहुत अच्छा से मना रहे हन, तभो ले अपन तरफ से कोशिश करे हन कि जितना हो सके। इधर जल्दीबाजी हो गई। हाँ, और का बोलथे, ए साल चुरमाटी भी नहीं गे हन, अगले बार तो चुरमाटी भी गे रहे हन ऊपर में। चुरमाटी बिहाव है। काकर शादी हुआ था इसने बता। देखो पूरा हमन ह तोरन से एला सजा हन। और पूरा डेकोरेशन मैं करे हों, एला देखबे मोटी ह अपन क्रेडिट लिही, लेकिन मैं सजा हूँ तोरन। देखे, ये देखो, देखो। मैं सजा हूँ। हाँ, ते सजा। तनी का। ऐसी करथे हमेशा ये ह। तो संगवारी हो, हमार साथ मम्मी तको आ गे हे, देखो। तैयारी करत हे मम्मी ह अभी, मम्मी हेल्प करत हे, मम्मी गुड्डा गुड़िया के शादी करही। बाकी कुछ नियम मन हमन नहीं जानन, जे जे जानत रहे वो तैयारी करे ना, जे नहीं जानत हन ओला मम्मी से, मतलब मम्मी ह करत हे। अगले बार भी मम्मी हमन के सब कोई मिल के करे रहे हन, आप मन वीडियो देखे हो तो आप मन ला पता होही। इधर ही नहीं, एकरे कारण लेट हो हे, एकरे कारण। मोर कारण नहीं, एकर कारण। चल ना। ए तो गुड्डा गुड्डी मन माढ़ी तो दिखी नहीं। देखो मम्मी। हैं? मम्मी। गुड्डा गुड्डी माढ़ी तो दिखी नहीं। हाँ, जय जोहार बोल दे मैं संगवारी मन ला। हाँ, हाँ, हाँ। जय जोहार संगवारी हो। और अक्षय तृतीया के गाड़ा गाड़ा बधाई। गाड़ा गाड़ा बधाई सब झन ला। अब संगवारी हो, अभी हमन लात हन दुल्हिन अउ दुल्हा, तो इधर व्हाइट कलर के कपड़ा नहीं मिल पाइसे करके आज पीला कलर के, काफी पीला कलर भी ट्रेंडिंग चलत हे हल्दी के लिए, तेकर कारण पीला कलर। अब एंट्री होथे हमर हीरो हीरोइन के। हाँ। ये देखो। अब आगे हमर हीरो, ये देखो, अरे हीरोइन हरे भाई ये तो। संगवारी हो, अभी हमन लगाबो पुतली अउ पुतला मन में हल्दी। तो आज बहुत शाम हो गए हो एकला, पर रसम तो रसम होथे ना, तो अभी हल्दी लगाबो। तो दोनों पुतली पुतला तो मैं ये जगह ला के रख डले हूँ, और ये जगह भी हल्दी रख दे हूँ। और मम्मी कुछ अभी कलश वलश में उलाही, कलश में देखूँ चल लेके आ गए मम्मी। हम एकदम चढ़ ना लाग रही, ओकरे में धरे बैठे रहे हूँ मैं। चलो। एक तेला चढ़ी गे, एक तेला चढ़ी गे। मम्मी गाना भी गात हे बढ़िया। हरियर हरियर, ओ हरियर हरियर, कहाँ वाले दुलरू? ए दुलरी ने मम्मी। अरे गलती हो गई। ए दुलरी ने। दुलरी ना का? तो मुड़ी उल्टा हो गई रही सभी। ओकर मुड़ी मन ला ढाक देबे, कहाँ पता लगी लड़का हरे लड़की हरे करके। दुलरी के मुड़ी ढाक दे। ले, सेकंड वाला लगा दे, दुलरू वाला लगा दे अब। एक तेला चढ़ी गे, एक तेला चढ़ी गे, हो हरियर हरियर, हो हरियर हरियर, कहाँ वाले हरदी लिए आवता। एक तेल चढ़ी गे, एक तेल चढ़ी गे, ओ हरियर हरियर, ओ हरियर हरियर, मड़वा म दुलरू तोर बदन कुंभला। रामे ओ लखन के, रामे ओ लखन के, दाई दिया न जलत हे, दाई दिया न जलत हे। तो संगवारी हो, हल्दी कंप्लीट होए के बाद में मम्मी कुछ कलश से जल मन ला अर्पित करत हे, मतलब कि गोल भार घुमात हे, शायद ऐसे कुछ नियम होही। मम्मी से ही पूछथन, ये का चीज करत हे मम्मी ह? का चीज करत हे मम्मी? पानी जल डाले हो ना। तो देखो, हमार दुल्हिन अउ दूल्हा हल्दी लगा ले हे। अब हमन ला इधर ही हल्दी खेले के मौका नहीं मिल पाइस, काकि रात में हमन करत हन करके। तो चलो, एमन ला भी रेडी कर लेथन। तो अभी जाके मन रेडी करबो एला, थोड़ा सा भी बाकी हे मन ह। तो संगवारी हो, दूल्हा दुल्हिन मन ह अभी तैयार होबर गे। अब तैयार होके आए के बाद में बाकी के रसम पूरा होही। अभी हल्दी के रसम पूरा कंप्लीट होइस हे। तो चलो अभी फिर से चालू करबो रसम। संगवारी हो, चलो आप मन के बहुत वेट कराए के बाद में ना, अब मैं हा आप मन ला फाइनली दूल्हा दुल्हन ला मैं कैसे सजाहूँ ओला आप मन ला दिखात हूँ। चलो, तो ये देखो, ये हरे मोर दूल्हा अउ दुल्हन, मोर दूल्हा दुल्हन हरे, जेला मैं अपन हाथ से सजाहूँ। पूरा डेकोरेशन मैं ही करे हूँ, पूरे ड्रेस से लेके एला बना तक चाहूँ, आप मन तो देखे छो, एला मैं बनाहूँ, तेले हाथ से पीछू कोती पर। पूरा क्रेडिट हमेशा यही लेथे, बताओ ना मोटी ह। अरे भाई, अभी भी यही बोलथे। मैं छत बनाहूँ। मिट्टी कोन लाइस हे? मिट्टी माना था तेल हाथ पर मतलब बनाया तो मैं हूँ ना। तो एकर शेरवानी, एदरी पैजामा वाले शेरवानी में, एदरी धोती पैटर्न वाले बनाहूँ, अउ ये सब ला भी बनाहूँ। पूरा A to Z, मतलब पूरा एला मैं बनाहूँ डेकोरेशन। अउ एकर घाघरा हरे। तो मोर मेहनत कैसे लगत हे आप मन ह तेला कमेंट करके बताहू, कैसे लगत हे दोनों जोड़ा ह तेला। तो संगवारी हो, फाइनली हमर मड़वा के तैयारी पूरा संपूर्ण तरीका से हो चुके हे। देखो, कलश वलश भी रखा गे हे और साथ में गौरी गणराज जी, जे बहुत ही ज्यादा जरूरी रहथे पूजा पाठ में, तो गौरी गणराज जी हमेशा रहथे। और ये टीका वगैरह, सिंदूर और गुलाल और ऑरेंज वाले, और कुछ ये हरे चावल वाले टीका हरे, है ना, मतलब कि चावल और हल्दी के बनाए जाते हुए। तो पूरा तरीका से हमर मड़वा तैयार हो गे, बस दुल्हिन और दूल्हा आए बस के रेडी हे, देरी हे। अउ हमर पति देव ह ए जगह बैठ के पता नहीं का करना चाहत हे। चुप रे, चुप। अब फाइनली दूल्हा दुल्हिन मन ह दोनों कोई ह मेकअप सेकअप करके मतलब तैयार होके अब निकलत हे। तो संगवारी हो, फाइनली स्टेज में पहुंच चुके हमर दुल्ही और दूल्हा मन। ये देखो, ए तरफ दूल्हा बैठे, ए तरफ दुल्हिन। मम्मी ह कुछ नाश्ता पानी रखे ओकर लोकड़ाहा मन बर, मतलब कि बरतिया मन बर फ्रूटी, गुलाब जामुन और कुछ मिठाई, मिक्सचर, पूरा नाश्ता पानी जुगाड़ में रखे। सीधे मम्मी। हाँ, बरतिया मन ला दे लगी। तो देखो, मम्मी बहुत चिंता है बरतिया में। कैसे मम्मी? हाँ भाई। तो चलो फिर अब स्टार्ट करथन पूजा ला, है ना? तो संगवारी हो, फाइनली हमर मम्मी अउ पापा आ गे हे टिकावन के लिए, काबर कि टिकावन के बेरा हो चुके हवय। पति देव आ गे टिकावन टिके के लिए, अउ पता नहीं टिकावन में के रुपया धर के, रुक ना, अकेला टिकबे का, मोला नहीं बुलास? आजा। हाँ, तब फिर आ। ते कति कइसे ला जी टिकावन? ये तोर लिए, ये मोर लिए, ये हम दोनों के लिए, मतलब हमारे आने वाले बेबी के लिए। वाह, तीन ठन धर के हस त। हाँ। चल भाई, महूँ आत हूँ। रामचंद्र की जय। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय। बोलो श्री राधा रानी की जय। संगवारी हो, शादी फाइनली कंप्लीट हो चुके हे। देखो, सिंदूर दान भी हो चुके हे। हमर दूल्हा भरे भाई सिंदूर ओकर अपन हाथ से ही। ये देखो, दोनों झन कपल जोड़ी। ए जी, एकर नाम नहीं बताए जी। एकर नाम है, लड़की के नाम है रीना और लड़का के नाम है विक्की। अच्छा, हाँ। मतलब हमन दोनों झन हरन, है ना? हर साल की तरह हम हर एक साल करते हैं शादी। तो ये देखो, पति देव ह धरे हे तो फिर हाथ ल मोर धरे बर जावत हस। संगवारी हो, दूल्हा दुल्हिन के हो गे, गुड्डा गुड़िया के मतलब कि विदाई हो गे हे। ते ए मोटी ह बहुत ज्यादा रोवत हे, देखो। जो एकर आँख से आंसू नहीं निकलत एकर। रो ना रे, हंसे में कौन बोलिस रे, रो ना रे। अरे यार, बड़ा जी विदाई, विदाई में। विदाई में रोना चाहिए तो हंसत हे मोटी, पूरा उल्टा है। अरे हम मम्मी बैठ के यार रोवत हे। ये देख, और वो करन कैमरा ढान नहीं देख पावत हे, देख कितना रोवत हे। संगवारी हो, विदाई होए के बाद ये दूल्हा दुल्हन के मुंह मीठा करे जावत हे। तो ये मोटी ह नहीं, दूल्हा खवाही, मैं नहीं खवाऊँ। दूल्हा। तो शादी मुबारक हो पत्नी देवी। ये। खा दे दी। खा दे नोनी। ओकर हाथ से प्लास्टर कटे। अब दुल्हिन ह खवाही, ए खा ले पति देव, खा रहिसे। तो फाइनली आप लोगों का शादी। संगवारी हो, बिदा विदा होए के बाद में हमर मम्मी ह बांटत हे प्रसाद। फ्रूटी दो ठो रहिसे, पर कैसे कैसे बांटत हस मम्मी फ्रूटी ला? फ्रूटी ला, देख। या, एला पहिली मिल गे हे, मोर हरे। मोर हरे। मोर भैया हे, हाँ। तोला ते जान। ये मोर हरे। ये मोर फ्रूटी हे। मैचिंग मैचिंग करना चाहिए, समझे? अउ अभी खात हे देखो चाय बिस्किट, रात के अभी 8:30 बजे थे। अरे मम्मी भी देख मोर प्रसाद। आ संगवारी हो, प्रसाद खाओ। ये देखो मम्मी का बोले थे। प्रसाद खाओ आप। अक्षय तृतीया के प्रसाद बांटत हमार मम्मी, है ना मम्मी? हाँ। संगवारी हो, खाना पीना होए के बाद में अभी आ चुके हों अपन रूम में। और गर्मी के मारे तो एकदम हालत बेंड लगत हे, पूरा देखो पसीना पसीना हो गया, बहुत गर्मी हे एकदम। हार्ट फेल गर्मी हे, है ना? त संगवारी हो, आज के हमार ब्लॉग वीडियो ला अतने धुरिया तक रखथन। त आप मन दो मोला विदा। आज के मोर ब्लॉग वीडियो हा अक्ति पुतरी के अगर पसंद आ गे होही त वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू और मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि संगवारी हो, गुड नाइट, बाय बाय।